बाबा जी, आज से आपके डेरा हे बाबा जी, यहीं विश्राम करो। अउ हम बाबा किसी चीज के कमी नहीं होय, अउ हमन गांव वाले मन ह आपके साथ हन बाबा जी। बहुत सुंदर बेटा, यही डेरा हे ना? हाँ बाबा जी। वाह, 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 वाह। बाबा, मैं जात हूँ बाबा जी। जात हस बेटा? हाँ बाबा जी। तो प्रेम से बोल बेटा। अब आज जात रहे बेटा। अरे भाटो मार दे। घर में घुसा। काय हो गे रे? चुप बेटा, चुप, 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 चुप। अरे आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चले तो कोई बंधे जंजीर। एक नंबर बाबा जी। इही पाय कहिथों बेटा, रोना गाना ल बंद कर, अपन मन ला भजन में लगा, मोर साथ भजन गा। अच्छा, हाँ, चल, हाँ, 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 चल। जाना जाना हे ना, खटरी म सुत के मरे, धरती जाना हे ना, जाना जाना हे ना, खटरी म सुत के मरे, धरती जाना हे ना। गाँव ला जाना हे, गाँव ला जाना हे, एक दिन सब ला जाना हे ना। गाँव ला जाना हे, गाँव ला जाना हे, एक दिन सब ला जाना हे ना। जाना जाना हे ना, खटरी म सुत के मरे, धरती जाना हे ना, जाना जाना हे ना, खटरी म सुत के मरे, धरती जाना हे ना। वाह बाबा जी, वाह बाबा जी, एक नंबर बाबा जी, जय हो बाबा जी। बाबा जी, हाँ? आप मन के पूजा करना था। तोर खुशी के बात हे बेटा। अगरबत्ती दे ना। वहू ल मिही दंव। वाह, गांव वाले मन नहीं दे हे जी। ये ले। अउ जलाए कर दे ना। यहू ले। हाँ, हाँ, हाँ। वो जला ना जी। यहू पूजा नहीं करो। हाँ। जर गे बेटा? हाँ, जर गे बाबा। हाँ। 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 एक घाव पीछू डहन हो ना बाबा। पीछू डहन? हाँ। खड़े होके? हाँ। हाँ, हाँ। हाँ। बस रे। हाँ? मैं हा पूछथों, दुनिया हा आगू डहन ले पूजा करथे, ते कहाँ पाछू डहन ले पूजा करत हस जी? मैं आप मन ला सेव करत हूँ बाबा जी, सेव। ये काय? सुरक्षित। अच्छा, सुरक्षित करत हस। चलो जी। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है। तोला पता नहीं हो। हाँ, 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 नहीं है। एला कामे खोचो। मोहर, मोहर दे ना जी। ता जी। ये दे, खोच। हाँ। ले। अब बतात हों तोला मैं। हाँ। देख बाबा जी। हाँ। गांव में कटाकट मीटिंग होय। का बात के? वाह, पहला नंबर में। पहला नंबर? हाँ। का चीज में? ए देख। ये का है? प्रसाद मांग मांग के खाए में। भारी खबड़ा हस यार। ये ओकरे में? हाँ। अब ये का चीज के है? ये अगरबत्ती जलाए में। अच्छा। हाँ। पूजा पाठ, बड़ा दयालु धर्मी आदमी है। हाँ। अउ पूछने जी। ये का खाए? ये? हाँ? ये? ये? सेवा सत्कार करे में। ऐसे? हाँ। ये सामाजिक आदमी है जी। अब ये दे वाले का करे? ओला मत पूछना जी। बता देन बेटा। मोला लाज आथे जी। हाँ, मोला लाज आथे जी। का बोले? रहन दे ना जी। अब ले भाई, नहीं बता सक, का पूछूं? बाबा जी। ओए। आप मन एकदम ज्ञानी आदमी हो बाबा जी। वाह। देख बाबा जी, गांव वाले मन हा मोला आप मन के सेवा करे बर भेजे। अब ते हा मोला पहिचान ले, अब मैं तोला पहिचान लेथों। मैं तोला ऊपर से नीचे तक पहिचान डारे हूँ बेटा। ता जी। गांव वाले मन ला दूसरा नहीं मिलिस, अगला पगला ल भेज दे हैं। का कहे? अगला बात का है? हाँ, अच्छा, अगला। अच्छा, ये बता बाबा जी, आप मन हा कोन गांव के जोगड़ा हो? वही दे, वैसा नहीं कहा है बेटा। गांव के मन किथे ना जी, गांव जोगी जोगड़ा, आन गांव सिद्ध। अरे वैसे नहीं कहा है बेटा, हम जोगी अन बेटा, जोगी। वाह, कैसे नहीं कितो जी, हमर छत्तीसगढ़ के भूतपूर्व मुख्यमंत्री अजीत जोगी के लड़ा जराओ की के। अरे वो वैसा नहीं है जी। ता? हम ना बेटा, हाँ। गांव गांव, गली गली घूम घूम के अलख जगाथन, तैसन जोगी हम जी। ओ, ऐसे नहीं कहा। गली गली घूम घूम के भीख मांगथन कहिके। पापी! वाह। अधर्मी! वाह। नीच! त जी। सकारथ बकारथ! वाह। जोगी हन जोगी, भिखमंगा नहीं हन। तब का करथो? हम बेटा गांव गांव घूम के अलख जगाथन, अलख। अलख जगाथो? त जी। अरे बाप, एक काम कर ना महाराज, तोर पाँव परँव ददा। मोर घर चल ना जी। तोर घर? हाँ। अरे हम कहूँचो नहीं जान दादा, हम अपने डेरा हम एकदम परेशान हो गेन जी। सुबह देखबे पीथे अउ सुतथे, सांझ को देखबे पीथे सुतथे, रात के देखबे पीथे सुतथे, जब देखना पीना सुतना, पीना सुतना, पीना सुतना। हम एकदम हलाकान हो गेन जी। चल न ओला जगाबे जी। त ये कोन हे रे? हमर बाप जी, अलख राम पलट। इहे दादा, हम वइसन नहीं बेटा, हम अपन डेरा में अलख जगाथन। वइसन ला नहीं? हाँ, हाँ। त सुन ना। हाँ। चंपा इहाँ के अलख ला मत जगाबे। ये कहाँ चंपा चमेली आगे दादा? एकदम गुस्सेला हे। हाँ? हाँ, एकदम शक्की, एकदम गुस्सेला बाबा जी। हाँ, ओला तैं जगाएस नहीं। हाँ। तो कुटी, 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 नान, नान, छोटे, छोटे, टुकड़ा, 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 बोटी, बोटी, बोटी काट के तोला पर्रा म डार के छानी ऊपर सुखा दिही। खड़खड़ ले सुखा जाबे। अउ काय करही बेटा? वाह, तहन तोला रांध के नहीं खाही जी। दादा, अरे बेटा, हम काकरो दुख पीरा, कोई मुसीबत हे, समस्या हे, अइसन चीज के काम ला करथन बेटा हम। अगर तोला कोई दुख हे तो बता। तब सुन ना महाराज। हाँ। मोर बिहाव काबर नहीं होथे जी? ये दे, अब आइस ते लाइन में। हाँ। अइसने चीज ला हमन बताथन बेटा, राहु, केतु, शुक्र, शनि, रवि, सोम, सब ला हम एक साथ बता देबो। ऐसे? तो आगे पीछे भूत, भविष्य, वर्तमान सब ला बता देबो। तब बता ना त जी, मोर बिहाव काबर नहीं होथे? हाँ, अभी बताथन बेटा। हाँ। तोर नाम ला बता। नाम? हाँ। मोर? हाँ। हैं? हाँ। रोहित कुमार सलट। रोहित कुमार सलट। हाँ। यानी कि तुला राशि। एकदम बढ़िया। जान दे रे महाराज। जान दे रे महाराज। एक घाव अउ, एक घाव अउ, एक घाव अउ। हाँ, हाँ। खुशी की बात है। हाँ। ये बता बेटा, हाँ। तोर उमर का होगे? उमर? हाँ। 55। 55? हाँ। अरे दुनिया हा अपन उमर ला 20, 30, 40, 50 बताथे रे। हाँ। ते 55 ला बताथस। वाह, कैसे महाराज आदमी जी। सियान मन किथे जी। कैसे? उमर है 55 और दिल है बचपन। अच्छा, वैसन वाले। हाँ। ऐसे नहीं कहते बेटा। हाँ। ता अतिक उमर के होत ले तोर दाई ददा मन प्रयास नहीं करे जी? एकदम गिस जी, एकदम खोजेन जी। बात नहीं बनी? हम हमर ददा ल केहेन हमला बिहाव करना हे कहिके। हाँ। त हमर ददा हा 20 साल ले 30 साल वाले खोजिस। 20 साल ले 30 साल वाले? हाँ। हाँ, बिल्कुल सही, बिल्कुल जोड़ी एकदम बराबर रहना चाहिए। अब गेन। हाँ, हाँ। अब टूरी के ददा पूछथे, काय? टूरा का पढ़े हे कहिके। हाँ, पूछथे, पूछथे। हाँ। हाँ। मैं रट ले केहेंव। हाँ। LDKMP। तहन मोर ददा किथे, ले दे के मिडिल पास। टूरी के ददा भड़क गे एकदम। अरे? एकदम भड़क गे। तहन? हैं? टूरी के ददा किथे, अइसन ला कोन टूरी दिही? हमर टूरी हा MA BA करे हे। हैं? तहन मोर ददा भड़क गे। ये ददा? हाँ। फिर रे? मोर ददा किथे, चल रे, MA ओमे करइया टूरी नहीं मांगना हे। ऐसे? गए। रहा, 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 ये जब पकड़ाइस बेटा। हाँ। तोर ददा हा कम पढ़े लिखे हे। अच्छा। ज्ञान के कमी हे, अज्ञानता के कारण तोर ये रिश्ता हा टाँय टाँय फिस हो गे। ऐसे हे? ता जी। अच्छा। तहन दोबारा प्रयास करे। अब करेन ना। हाँ। मोर दिमाग एकदम खराब होइस महाराज। ता। मैं केहेंव नहीं, 40 से 50 साल वाले मांगना हे। चल जाथे रे, आज के जमाना में चल जाथे बेटा। हाँ। गेन? हाँ। मांगे बर। बनिस बात हा? बनिस। अच्छा। टूरी के ददा किथे, हाँ। बिहाव हियाव नहीं करों। हाँ। चूरी पहिना के लेगना हे त लेग किस। हाँ, जम जाथे, कम खर्चा में काम निपटा। हाँ। हाँ, हाँ। तहान मैं केहेंव, ठीक हे, हाँ। हम चूरी पहिना देबोन। अच्छा, अच्छा। अउ दहेज ला घलो लेगे ल परही, अइसे किहिस। दहेज घलो देत रहिस? हाँ। अच्छा। त मैं केहेंव, ले आगू कुछु देत रहिबे। हाँ, हाँ। नहीं, पहिली दहेज ला धर, ओखर बाद चूरी ल पहिना, अइसे किहिस। अइसन का दहेज रहिस रे? दू झन लइका लाइस। हाँ। एक झन टूरी, एक झन टूरा। अच्छा। इही दहेज हे कहिके। तहन मोर बाप भड़क गे। एकदम भड़क गे मोर बाप। कइसे? हैं? साले तोला पालत हों, पालत हों। अब बिहाव करके लेगबे त इहू ल पालहूँ। अउ साले दू झन लाहूँ। ये दे, ये दे, ये दे, पहिली जगह तोर ददा गड़बड़ रहिस, काबर कि अनपढ़ रहिस। हाँ। फिर ये जगह तोर ददा बहुत बढ़िया दिमाग वाले, बिचारा ह ना दहेज के लालची नइ हे रे। अच्छा। त इही पाय के रिश्ता ह टूटिस हे। कइसे? हाँ जी, अब एक आध घाव अउ प्रयास नइ कर? मैं प्रयास करे छोड़ देंव महाराज। काबर जी? मोर एकदम दिमाग खराब हो गे। हाँ। हमर गांव के बस स्टैंड में ना, एक झन घूमत रहिस हे। घूमत रहिस हे? हाँ। हाँ। ओला धर के ला ले। काम जमना चाहिए कहिके। कोन ह घूमत रहिस हे रे? हैं? कोन ह घूमत रहिस हे? अब एक झन। ओला ला ले। ला ले? हाँ। हाँ। फेर एक कन ओखरो समस्या महाराज। त अइसने समस्या ल बता ना यार, का समस्या हे तेला? चटिया मटिया, भूत प्रेत, मरी मसान, सौरा धौरा, टोनही सोधे, कोन जनी ओखर तीर में कोन ह ओधे। दिमाग के एकदम कम हे महाराज, बोले में बम हे। बोले में बम हे? हाँ, दिमाग में कम हे। अच्छा। हाँ। त अइसनेच मन ल तो हम ठीक करथन बेटा। भगवान कसम। ता जी। माँ कसम। वाह, ओकरे बर तो बने हन जी। अइसनेच मन। त चल ना हमर घर में ओला ठीक कर। ये दे, उही बूता ह नइ बने। हाँ? जेन भी काम कराना हे हमर डेरा में। डेरा में? हाँ। मैं बुला के लाऊं? जे बुला के ला। मैं अभी लात हूँ। हाँ, हाँ। पाँव परत महाराज। खुशी की बात है बेटा। हाँ। कम से कम 40 से 50 हजार के तो जुगाड़ हो गे बा। आ गया। चल। आहा। हाँ, चला, चल। पाँव पर ले, पाँव पर ले, पाँव पर ले, पाँव पर ले। हाँ, हाँ, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ये का हे जी? ये का ले, ले, ले? हाँ, बइठ कहात तोला। अच्छा, बइठ कहात हे। हाँ। हाँ, हाँ, ठीक हे। ये दाई, ये, हाँ, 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 ताप फूट जाही। ताप। मर गे रे। दे ना, दे, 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 बोला। तार हा टूट जाथे। हाँ। ये हमर आय। हाँ, हाँ। इही आय। इही हे ना? हाँ। ए दाई। अरे, आओ, आओ, वही, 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 पूरा माटी तेल गिर जाही बेटा, नहीं मिलत हे रे। मांग ना, मांग ना। दे, दे ना। मांग ना, मांग ना। दे ना। ओकरे बर तो केहेंव मैं बाबा जी। हाँ। दिमाग के कम हे, बोली में बम हे। दिमाग के कम हे। हाँ। बोली में बम हे। इही ठीक करना हे। हाँ, ठीक हो जाही ना। हाँ। हो जाही, हो जाही। हाँ। सब ठीक हो जाही बेटा। हाँ। फिर हाँ। हाँ। एक कनी थोड़ा सा लंबा खर्चा लगही। लंबा खर्चा? हाँ। ले, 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 ले। हैं? काय कहाथे? नहीं हे, नहीं हे कहाथे। तो नहीं हे तो जाओ। हैं? नहीं हे तो जाओ। नहीं हे तो जाओ। का जी? कहाँ जाबो ना हमन? का नहीं हे के? देख महाराज, हमर करा उतना पैसा नहीं हे। हमला एक झन ह विचार करिया कहे रहिस हे। का कहे रहिस हे? अच्छा सिद्ध बाबा हा शंकर भगवान के महामृत्युंजय के जाप कर दिही, तहन ठीक हो जाही कहिके। वइसे कहे रहिस हे? हाँ, तो वइसने कर देना। अच्छा, शंकर भगवान के? हाँ, बोलो तो, छोड़ दे, छोड़ दे। ए, ए, मांग ना रे। हाँ, मांग ना, मांग ना, मांग ना। ए, ओ, हाय। मांग ना रे। ये ना। एदे, एदे, एदे। का बोलत हे ते का? बइठ, बइठ, बइठ। शंकर भगवान के महामृत्युंजय जाप ला करवा दे। अच्छा। हाँ। ओला के? हाँ। ये महादेव के? हाँ। है ना? वो जटाधारी? हाँ। हाँ, हाँ, हाँ। जेकर नरी म सांप रथे। हाँ। अच्छा। महाकाल, महाकाल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। जे डमरू वाले? हाँ, हाँ, हाँ। ओकरे अइसने ही बताथे बेटा। हाँ। होगे नहीं? शंकर जी के महामृत्युंजय जाप ला केहेंव, त वा लंबा सांप, नाग, हे, वो, अइसे करत हस। अउ डमरू वाले, सांप वाले, कुछ नहीं आय तोला। बने बतात हँव यार। का बने बतात हस? ले, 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 ले। ले, ले, ले। ये का हे? हैं? तोला कुछ नहीं आय कहात हे। तोला बता। चल एक काम कर। हाँ। एक झन ना हमला बइगा कहे रहिस हे। का कहे रहिस हे? अच्छा सिद्ध बाबा कना ना हनुमान चालीसा पढ़ा देबे, तहाने बने हो जही कहिके। अच्छा। हाँ, चल पढ़, पढ़ हनुमान चालीसा पढ़। हनुमान जी? हाँ। है नी? हाँ। पवन सुत? हाँ। है नी भाई? हाँ। अंजनी पुत्र ला कहाथस नी? हाँ। हाँ, बजरंग बली। हाँ। है नी? हाँ। गदाधारी। हाँ। है नी? हाँ। महावीर। हाँ। हाँ, ओला कोन नी जाने बेटा, दुनिया ह ओकर पूजा करथे रे। हाँ? चालीसा ला बोल, इही चालीसा हे। त 40 ठन नी होही जी? 40 ठन होगे? हाँ जी। बड़ा बताथस तेहा। ये ले ले ले, ये ले ले ले, ये ले ले ले। अब तोला बतात हूँ, हमर एक झन साहब किहिस, का किहिस? एला बना करे के बढ़िया उपाय। अच्छा। हाँ, दू शब्द में ठीक हो जाही किहिस। दू शब्द में? दू शब्द में। मोर ले बड़े हे का दादा? हाँ। ये दादा, तिही जानत होबे बाप, का किहिस हे? बोलो। बता। हैं? हाँ। आरती! Yes sir. Follow me. Yes sir. रोगहा ढोंगी कहीं का, चल निकाल, पूरा निकाल, निकाल, अभी निकाल पूरा, निकाल, निकाल, रहा, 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 रहा। बहुत लूटने का तरीका है ना तुम्हारा ये। निकाल, पूरा निकाल, अभी निकाल पूरा। निकाल, ये भी निकाल, ये भी निकाल, पूरा निकाल, कपड़ा निकाल। पूरा निकाल कपड़ा, पूरा निकाल, अभी निकाल यहाँ पर। तो बदमाश तू नहीं तो। निकाल ना। नहीं तो नया तरीका। निकाल, निकाल, हैं? निकाल, निकाल। निकाल, नहीं तो मैं खींचूंगी, पूरा फट जाएगा कपड़ा तुम्हारा। निकाल जल्दी। ये भी निकाल, निकाल, ये भी निकाल। ये भी निकाल, निकाल। हवलदार श्याम सिंह। Yes sir. उचट, उचट, ये नहीं। बहुत हो गया तो तमाशा। श्याम सिंह, श्याम सिंह। जी साहब। इसको भी पहनाओ, पहनाओ। चल बेटा, हो गया बहुत तमाशा तो। खड़ा हो। उठो। उठाओ। हाँ। एक बार बोल दे बेटा। धर।